तो नमस्ते प्रणाम स्वागत पर रउआ सबके राइटर केपी राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते हैं रउआ सभी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन से एगो बात कहल चाहे भैया कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा, नया नया मैटर के तलाश में बानी, नया नया मैटर रउआ के नइखे मिलत, अगर हमारा चैनल पे आ गइल बानी तो चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो भी वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबके मिले। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बिल्कुल हिट मैटर विवाह गीत। विवाह गीत यानी बेटी के विदाई होला तो मेल भी गा सकेला या फीमेल भी गा सकेला, लेडीज़ भी गा सकेली, जेंट्स भी गा सकेला, केहू गा सकेला के। अगर नया म्यूजिक बनवा के अगर बढ़िया से गायकी कर दनी तो उम्मीद करते हैं 100% बाकी गाना ब्लास्ट कर जाई। एकदम पारंपरिक लय बा, पारंपरिक धुन बा, जितना बढ़िया से वो सजा के गा दनी उतना बढ़िया से गाना बाज जाई। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा, कौन शब्द बा एकर। कि माई के अचरवा छूटी, भैया के दुअरवा छूटी, छूट जाई बाबा के मकान हो, केकरा के बबनी कही बोलई है मोरे पापा, चली जाए होते हम बिहान हो। आई देखिए कि गाँव के कैसे बा, कौना भाव में गाँव के बा, रउआ सुन के गा के हम समझाओ थे। देखिए कैसे गाँव बा। कि माई के अचरवा छूटी, भैया के दुअरवा छूटी, कि माई के अचरवा छूटी, भैया के दुआरवा छूटी, छूटी जाई बाबा के मकान हो। हर के कारा के बबुनी कही बोलई है मोर पापा हो, चली जाई वो होते हम बिहान हो। हर के कारा के बबुनी कही बोलई है मोर पापा हो, चली जाइब होते हम बिहान हो। तो उम्मीद करते हैं मैटर रउआ सबके बेहद पसंद आइले। अगर ये गाना के रउआ फुल लिखवावल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमार कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, कॉल कर सकिले, व्हाट्सअप कर सकिले। रउआ के व्हाट्सअप के जरिए फुल गाना मिल जाए बिल्कुल उचित चार्ज पे। इससे पहले को बात कह भैया कि अगर हमारे गाँव में कोनो मिस्टेक भइले तो भैया क्षमा चाहतनी। ऐसे कि हम गायक ना ही रउआ सबके खाली समझा सकिले, बता सकिले। ये रउआ ऊपर डिपेंड करता, रउआ जितना बढ़िया से सजा के गाएं, जितना बढ़िया से के सुर में आवाज़ में गा सकीले उतना बढ़िया से गाना बाज जाई। एक और बात कहे भैया रउआ सबन खातिर कि हर एक प्रकार के भोजपुरी में गाना लिखिले या हिंदी में, लव सॉन्ग होखे, ऑर्केस्ट्रा सॉन्ग होखे, या बेवफाई सॉन्ग होखे, या झलकूटन होखे, या धोबी दासू गीत होखे, हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले रउआ के बिल्कुल उचित चार्ज पे फुल गाना मिल जाई। तब मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक के लिए अनुमति चाहते रहुआ सबसे। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।